प्रत्येक लोक गाथा में कोई न कोई अभिप्राय होता है और उसके कहने की एक शैली होती है। शैली में विभिन्नता, मौलिकता और विशिष्टता भी होती है। लोक गाथा के मूल में मानव के आदिम नीति, धर्म और न्याय शास्त्र भी होता है। ये लोक गाथाएं जातीय ज्ञान को सुरक्षित रखती हैं और रीति रिवाज को व्यवहार योग्य बनाती हैं, जीवन स्तर का निर्धारण कर आत्मविश्वास भरती हैं। ऐसी ही एक लोक गाथा प्रचलित है छत्तीसगढ़ के लोक जीवन में, लोरिक चंदा का किस्सा। इसको कहने या संगीत में प्रस्तुत करने की एक शैली है चंदैनी। ये लोक गाथा विशेष रूप से छत्तीसगढ़ की राउत जाति के व्यक्तित्व और कृतित्व पर केंद्रित है। इस लोक गाथा का नायक लोरिक राउत जाति का प्रतिनिधित्व करता है। लोरिक आकर्षक व्यक्तित्व और शौर्य का प्रतीक है। वह अत्यंत साधारण परिवार का असाधारण, गुणी और बलशाली युवक है। चंदा गौरा शहर के राजा महर की लड़की है, जो अद्वितीय सौंदर्य और प्रेम की प्रतिमूर्ति है। संपूर्ण लोक गाथा को विस्तार से इस धारावाहिक में 13 भागों में आप सुनेंगे। प्रत्येक लोक गाथा में देश काल के अनुसार अंतर और विभिन्नताएं पाई जाती हैं। इस लोक गाथा में भी संभव है। प्रस्तुत लोक गाथा को इसी रूप में स्वीकार करिएगा। गौरा शहर का राजा महर अपनी रानी और चार पुत्रों के साथ राजकाज करते हुए सुखी है, परंतु एक कन्या का अभाव उनको हमेशा दुखी करता है। एक दिन राजा को ज्ञात होता है कि भैंस सोनसागर द्वारा सोने का बच्चा यानी पणरू जन्म देने पर प्राप्त पीयूष यानी पेयूष को रानी को खिलाने पर एक सुंदर राजकुमारी की प्राप्ति होगी। सोने का पणरू प्राप्त करने के लिए राजा खुबिया कठार नामक दो बलिष्ठ भाइयों को भैंस सोनसागर की देखरेख के लिए रखता है। दोनों भाई बड़ी चतुराई और ईमानदारी से देखरेख करते हैं। एक भाई जागता है तो दूसरा सोता है, दूसरे के जागने पर पहला सोता है। इस प्रकार सोने के पड़रू के जन्म तक दोनों भाई रखवाली करते हैं। अंत में एक दिन भैंस सोनसागर सोन पड़रू को जन्म देती है और पूरे गौरा शहर में जश्न मनाया जाता है। रानी को उसका पेयूस खिलाया जाता है और शेष पेयूस पूरे शहर में बंटवाया जाता है। रखवाले खुबिया कठार भी अपनी पत्नी को पेयूस खिलाते हैं। समयानुसार रानी एक सुंदर राजकुमारी को जन्म देती है। नाम रखा जाता है चंदा। राजा महर की खुशी का ठिकाना नहीं रहता। उधर खुबिया को एक सुंदर पुत्र की प्राप्ति होती है। नाम रखा जाता है लोरिक। राजकुमारी चंदा की शादी बचपन में ही रीवा के राजा बंवरा के पुत्र राजकुमार वीर बावन से हो जाती है। युवावस्था में वीर बावन को कुष्ठ हो जाता है। लोरिक की शादी उसकी बिरादरी में दवना मांझर से हो जाती है। राजकुमारी चंदा अद्वितीय सुंदर रहती है। राजा महर उसकी विदाई के लिए राजा बंवरा को संदेश भिजवाते हैं। राजा बंवरा परेशान हो जाते हैं कि कुष्ठग्रसित राजकुमार को कैसे भेजें राजकुमारी चंदा की विदाई के लिए। अंत में लोरिक को राजकुमार वीर बावन बनाकर विदाई करवाने के लिए भेजा जाता है। विदाई के बाद रास्ते में घोर जंगल के बीच लोरिक को डोले से उतारकर राजकुमार वीर बावन उसमें सवार हो जाता है। वीर बावन को देखते ही डर कर राजकुमारी चंदा डोले से कूद कर भाग जाती है और पुनः अपने महल गौरा शहर में आ जाती है। यहाँ तक की कथा आप सुनेंगे धारावाहिक के इस पहले भाग में। शारद सैनी दोनों बहिनी रागी। नइते कौने लाहुरा कौन जेठ हे। कौने ला देवों मैं हा गुड़िया व नारियर। कौने काजल कर रेख। मैया ला देवों मैं हा गुड़िया व नारियर। सती काजल कर रेख। गाँवे के ठाकुर देवता ला सुनेंव नहीं ते पंडरा अउ बोकरा चढ़ावों। गाँवे के साहड़ा मैं देवता ला सुनेंव नहीं ते कच्चा अउ गोरस चढ़ावों। खावत मीठा गुड़ा सुखरी रागी नहीं ते चुकत मीठा कुसियार। सुनत मीठा मोर चंदैनी रे संगी नहीं ते कभू न लागे उराठ रे संगवारी रे वो। जय महामाई मोर महोबा के तोर, अखरा के गुरु बैताल रे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। 12 पालकी गढ़ गौरा भैया, 16 पालकी गढ़ हरदी रे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जहाँ बसी चंदा बरी नैना, लोरी बइहा जिहाँ लेवै रे सोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। भैया सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी बजैया मन मोहना रे तोर। भैया सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जालिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना। 12 पालकी गढ़ गौरा, हाँ। अउ 16 गली कर खोर। खोर। जहाँ बसे चंदा बरिगना रे, लोरी बइहा जी के लेवै सोर। लेवै सोर। गौरा शहर के राजा महर, हाँ, रानी महरिन। अच्छा। बड़ा खुशी से जिनगी बितात हवे संगवारी। बीतत। आज रानी महरिन ला 10 साल होगे भगवान, घर में अन धन सब चीज हवे। सबो हे। रानी महरिन का सोचथे? कैसे? मोर जही समय कर बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। मोर बेटा बिना घर सुन्ना हे राजा। सिया राम गा राधे श्यामा। रानी महरिन मन मन में सोचे भगवान। कैसे सोचथे? अन धन दौलत सब चीज हवे। हवे। बेटा बेटी बिगन कोरा सुन्ना हे, घर सुन्ना हे। सुन्ना हे कथे गा। मोर कैसे ये राजा ला कहाथे संगी। सिया राम गा राधे श्यामा। मन मन कैसे ये सोचथे दाई। सिया राम गा राधे श्यामा। रानी महरिन भगवान शंकर के जब पूजा करे ना। अच्छा। कहे बेटी रानी महरिन, हाँ गा। राजा मन ल कहे राजा महर, हाँ। ये सोन सागर भैंस हे, हाँ। कोई भी राव सोन सागर भैंस के सोन पड़ो दिखा दी। दिखा दी। वो तुँहर किस्मत हे जाग जाही। जाग जाही कहे गा। भैया सिया राम गा राधे श्यामा, भैया सिया राम गा राधे श्यामा। मन माने में कैसे ये सोचत बहिनी। सिया राम गा राधे श्यामा। रानी बड़ा खुश होगे। अच्छा। सोन सागर भैंस ला लाहे। हाँ। जगह जगह लिख के खबर भेजे। कैसे? मोला कहाथे संगी। सिया राम गा राधे श्यामा। या सिया राम गा राधे श्यामा। अउ जाके बोले मोर चंदैनी मोर बरिगना ओ। राजा महर के सोन सागर भैंस। हाँ। जगह जगह लिख के खबर भेजे कि सोन सागर भैंस के सोन पड़ो दिखा दिही। दिखा दिही। मुँह मांगे पाँच ठो गाँव दे जाही। हरे हरे। अउ जोन राउत नहीं दिखा सकी, ता? ओकर हाथ में जंजीर, पाँव में बेली बांध दे जाही। अच्छा। राज के लालच में, हाँ। जगह जगह के झरिया कोसरिया राउत पहुंचत हावे संगवारी। अच्छा जी। ई जौन समय कर बेरिया में गा, आओ मोर संगी। संगी ये तोर। छै आगर राउत। राउत तोर। छै आगर छै कोई झरिया कोसरिया राउत मन राजा महर के नौकरी लगे। लगे। आज ये सोन सागर भैंस के सोन पड़ो दिखा देबो। हाँ। मुँह मांगे पाँच ठो गाँव मिल जाही। मिल जाही कहि के गा। मगर कोई राउत के भैंस के पिला नहीं दिखा सकिस। अच्छा। सबके हाथ में जंजीर, पाँव में बेली बांध दे रे संगवारी। या, या। राजा बड़ा दुख होथे, भगवान मोर भैंस छै पिला बिया डरे। बिया डरे। मगर अभी तक कोई राउत नहीं दिख सकिस। नहीं दिखा सकिस। ई जौने समय कर बेरिया में गो कल कहाँ मोर संगी। संगी ये तोर। कल कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। परिवार राजा के राउत। राउत तोर। कुबिया अउ कढ़ाई दोनों भाई रहत। अच्छा। कमरा खुमरी ओढ़े हावे। हाँ। हाथ में तेंदू साग के लौठी बांधे हावे। धरे हे गा। कइसे गौरा शहर चलत हावे गा। हव गा। आज सोन सागर भेज के सोन पड़ू देखाय के खातिर हम नौकरी लगबो। नौकरी लगबो। राजा के दरबार में। हाँ। खूबिया बैठाय। सुंदर कला पहुंचत हावे। पहुंचत हे गा। मोर पहुंचत संगी। संगी ये तो। काला कहंव मोर संगी रे। या भाई ये तो। तोर पइयां परंव राजा। राजा ये तो। राजा महर के पांव पर के आशीर्वाद लेके राजा महर। हाँ। मोर नाम कुबिया हे, एकर नाम कठाय हे। कठाय हे। मैं बड़े हंव, ये छोटे हसे। छोटे होथे तो गा। कारण का हे बेटा, का खातिर आए हवो? आए हो। कहे राजा महर तो सोन सागर भेज के सोन पड़ू दिखाय के खातिर हम नौकरी लगे नौकरी लगे बर, हाँ। हमला साल भर के मुहलत दे। हाँ। अउ ये भैंस चराय के खातिर ले जाथन। जाबो गा। कहे राजा महर हे। हाँ। बड़े बड़े इस घुंडिल कुदिला खच बेटा। कथे इसने गा। देख लो पहिली भैंस ला। हाँ। मोर कहत हवे संगी। संगी ये तोर। ये दे छेरिया कोसरिया। राउत तोर। दोनों भाई छेरिया कोसरिया राउत सोन सागर भेज ले चरा के खातिर जंगल में लेगे। अच्छा। दिन अउ रात घूमते घूमते एक जंगल में पहुंचे हवे। पहुंचे हे गा। कुबिया कठाय हे तो। हाँ। दिन बीतते बीतते चलत गे गा। हाँ, हाँ। एक दिन का होथे? का गा? मोर जाही रे समय का। बेरा ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। भाई कुबिया ल कथे भैया। कइसे? ते जाबे त मैं सोहूं, मैं जाहूं त ते सोबे। ये वरदानी भैंसा हवे। अरे, अरे। नजर रखे रथन। हाँ। मरवा मालिक की कृपा। अब जा। आधी रात के समय। हाँ। मोर कहत हे संगी। संगी ये तोर। ये सुंदर ये भैंसे के पीला ये वो मोर दिखत हवे संगी। संगी ये तोर। मोर दिखत हवे संगी रे। संगी ये तोर। अउ जाली न बोले मोर चंदैनी, मोर बरगना। रागी कुबिया कढ़ाय जब भैंस चराय खातिर लेगिस ना। अच्छा। एक भाई जागे, एक भाई सोए। हाँ। मगर अइसे ओकर भाग में रिहिस सोन सागर भेज के सोन पंडो ला पहुंचा दिस। हाँ। राजा महर करे आत हवे गौरा शहर में देखाय, राजा महर बड़ा खुश हो गे। अच्छा गा छौकी राउत हे, सब लोग खुल्ला करके छोड़ दिस। छोड़ देथे गा। कहे कुबिया बेटा, हाँ। कहे कढ़ायत, हाँ। मैं रीवा राज के छे पाली ला तुमन ला दे देथंव। देवत हंव। मोर यहाँ भी तुमन नौकरी करो। हाँ। एक ठो अउ काम कर देतेव बेटा। का काम? तुंहर हाथ से सोन सागर से दूह लेतेव। हाँ। अउ पूरा ये गौरा शहर भर, हाँ, पेउस ला बांट देतेव रे। संगवारी मोर। मोर कहत हे संगी। संगी तो। मोर कुबिया राउत हे। राउत तो। का कहंव रे बैरी। बैरी तो। मोर धरे हे नोई। नोई तो। मोर धरे कसेली। कसेली तो। हाथ में कसेली नोई धरे। अच्छा। सोन सागर भेज ले कइसे दुहे गा? दुहत हे गा। मोर धीरे रे धीरे। दुहय तो। मोर दुहत हे संगी। संगी तो। सात कुंज ये दूधे। दूधे तो। एक कुंज नहीं, दू कुंज नहीं, सात कुंज घोरा दुहे। अच्छा। कुबिया कढ़ायत कथे, भैया, अब येला पेउस बना देथन। बना देथन। पेउस बनाय के बाद, हाँ। 12 पाली के शहर में बांट देबो। बांट देबो। मगर बनाय के पहले एक ठो अउ नेंग हे। का? काकरो हे गाय भैंस जमनथे, कच्चा गोरस ला सहाड़ा देव, तब लेके चढ़ाय लगथे। सुन लेबे रे भैया। भैया तो। मोर कहत हे संगी। संगी तो। मोर कच्चा गोरस। गोरस तो। मोर सहाड़ा म चढ़ावय। चढ़ावय तो। मोर आवत राउत। राउत तो। मोर जाही समय कर बेरिया गा, मोर कहत हे संगी। संगी तो। मोर कहत हे संगी। संगी तो। मोर मन में सोचे। सोचे तो। मस्त सोन सागर भीतर जब पेउस बनाय गा। हाँ गा। राजा महर के खुशी ला का पूछबे। कइसे? बांटे के तैयारी करे मगर। हाँ। नौकर के फर्ज होथे मालिक ला दे के, मालिक ला दे के। राजा महर ला पेउस दे, हाँ। रानी महारी ला पेउस देथावे। पेउस देथे। कुबिया कढ़ायत कथे जाके हमरो घर के पत्नी हे, कोन ला? हाँ। दे देथन, कोन ला? खोइलन ला। खोइलन ला। जब पेउस खाय, गांव के मन, पूरा शहर के मन पेउस खाय। अरे, अरे। दिना बीतत हे संगी। संगी तो। का कहंव रे बैरी। बैरी तो। ये जाही समय कर बेरिया रे, मोर कहत हे संगी। संगी तो। मोर कहत हे बैरी। बोले तो। धीरे धीरे दिन बीतत गिस। अच्छा। उही पेउस के खाय से, हाँ। रानी महारी हे तौन। हाँ। एक पाँव रेंगे एक महीना छइहां, दू पाँव रेंगे दू महीना छइहां। दू महीना के छइहां। तीन ले चार, पाँच ले छह अउ सात के छइहां लगत हवे। लग गे गा। रानी हे तौन गर्भ में हावे। हाँ, हाँ। नौ ले 10 के छइहां लगे रागी। तब? सुंदर के ले कन्या जन्म देत हावे। अरे, अरे। राजा के खुशी ला का पूछबे। वाह, वाह भैया। मुंह मांगे इनाम बांटत हे। हाँ। मोर रानी हे घर में। अरे तो। मोर आए हे संगी। संगी तो। मन माने में सोचे। सोचे तो। राजा महर के लड़की। लड़की जन्म ले। अच्छा। राजा के खुशी ल का पूछो संगवारी। हाँ। दोनों हाथ से दौलत ला लुटावत हे। लुटावत हे भैया। अंधा ल धन देथे। हाँ। कपड़ा लत्ता दान देवत हवे। देवत हे। राजा खुश हो गे। हाँ। ब्राह्मण देवता ल बुलात हवे। हाँ। मोर लड़की के नामे। नामे तो। मोर चंदा धरे गा। धरे तो। चंदा ये रे संगी। संगी तो। राज के नाम रख दिस चंदा। अच्छा। होली के धार पुन्नी के चंदा, राज के चंदा दिखत हवे संगवारी। भैया। बड़ा खुशियाली हो गे गा। हव गा। अउ उही रात के समय। हाँ। घोड़ा के घोड़वांगे ह रहे तोन। हाँ। अपन बच्चा ल गन्नौर शहर में दे रथे। जन्म देथे भैया। कुछ दिन के बाद में। हाँ। कुबिया राउत के घर में। हाँ। सुंदर के लोरिक जन्म धरे हवे। जन्म धरिस हे गा। राजा महर के घर में आके। हाँ। लोरिक ल ओकर पाँव में धरा देथे, कहे राजा महर। हाँ। ये तोर घर में जइसे बेटी जन्म धरे, मोरो घर में बेटा जन्म बेटा जन्म धरे हे। का नाम रखेस राउत? हाँ। सुन लेबे गा राजा। राजा तो। मोर बेटा के नामे। नामे तो। ये दे लोरिक हावय गा। हावय तो। झुलपहा रे चुंदी। चुंदी तो। मोर सांवला बदन हे। बदन हे तो। अरे राउत मन कतिक गोरा नारा रहे गा, सांवला बदन मगर घुंघराला बदन, बहुत सुंदर रहे। हव गा। राजा रानी खुश हो गे। अच्छा। ये दे राज के चंदा अंगना में खेलत हवे। खेलत हे। लोरिक हे तोन। हाँ। माँ बाप के सेवा करे, घूमे फिरे, बालक अवस्था में धीरे धीरे बढ़त गिस गा। बढ़त हे भैया। कहे बेटा कठार, तोला तो रीवा राज ला दे दे हंव। दे दे हंव। पर अभी काम धाम करत ले। हाँ। एक गांव के एक ठो मोर खंडहर, तुम रही जाव। अच्छा। मोर कहाथे संगी। संगी तो। बिना बीते रे बैरी। आवय तो। ये जौने समय करी बेरिया गा, का कहाँ रे संगी। संगी तो। मोर कहाँ रे संगी। संगी तो। मने मने में सोचे। सोचे तो। अउ जाद न बोले मोर चंदैनी मोर बरी। जब राज के चंदा 5-7 वर्ष के होइस ना, अच्छा। राजा महर रानी महर सोचे, भगवान। हाँ। का मरबो का जीबो दाई, सबे माँ बाप सोचथे। सोचथे भैया। जियत भर ले दू बीजा चाउर ला टिक देते टिक लेते हंव। मोर बेटा कहा चाहे बेटी कहा, इही राज के चंदा हवे। हवे। मगर कहाँ अपन बेटी ला हारथे गा? कहाँ भैया? एक समय राजा बंवर के यहाँ राजा महर वरदान में कहे रथे। कहे रथे। बात बात में कहे रथे। हाँ। कि तोर यहाँ बेटी आही, मोर यहाँ बेटी आही, दोनों के मितान बंध जाबो। मितान बंधा लेबो। तोर यहाँ लड़का हे, मोर यहाँ लड़का हे, तो दोनों ल मितान बंधा देबो। अच्छा। मगर संयोग से राजा महर के कोन जन्मथे, लड़की जन्म लेथे। हाँ। पुराना बचपन के बात ला ख्याल करके। हाँ। राजकुमार चंदा के शादी। हाँ। सुंदर के बावड़ा देश में राजकुमार वीर बावन के साथ करन लागे गा। संगवारी मोर। ई जौन समय कर बेरिया में गा, काला कहा मोर संगी। संगी ये तो। नाने नाने में शादी। शादी ये तो। राजकुमार चंदा के शादी बचपना में राजा वीर बावन के साथ कर दिस गा। अच्छा। दिन बीतत हवे संगी रे। संगी ये तो। काला कहा मोर संगी। संगी ये तो। ये जौने समय करी बेरिया में वो मने मने में सोचे। सोचा ये तो। मने मने में सोचे। सोचा ये तो। राजवी चंदा के शादी बीरबावन राजकुमार साथ शादी कर देथे। अच्छा। तो पहले आधा गौना अउ बचे रहे, आधा नेंग बराती अउ बचे रहे। बचे रहे कथे गा। कहे राजा महर। हाँ। हमर बेटा अउ तोर बेटी ला बेटी बरोबर समझथन। समझथन। जब लड़की चंदा गौना के लायक होही, गौना के खबर भेज देहू। भेज देबो। हमन अपन बरात लेके आ जाबो। आ जाबो। राजा महर स्वीकार करके गौरा शहर लौट जात हवे। अच्छा। नेंग तब पूरा हो जाथे। हो जाथे भैया। दिन बीता देरी नइ रहा संगवारी। हव गा। काला कहा मोर संगी रे। संगी ये तो। दिन बीतत हवे संगी। संगी ये तो। ये जौने समय करी बेरिया में वो मने मन में सोचे। सोचा ये तो। मने मन में सोचे। सोचा ये तो। अउ जादी न बोले मोर चंदैनी मोर बीरबावन के साथ राजकुमारी चंदा के शादी होगे संगवारी। हाँ। धीरे धीरे बीत गिस दिन हे। अच्छा। 16 साल के उम्र होगे, राजकुमारी चंदा जवानी के वश म आगे भगवान। हो। 16 श्रृंगार करे, नौ मन गहना पहने, होली का दार पुन्नी के चंदा दगा दगा चोला चोला बरत हे भैया। माँ बाप सोचथे भगवान लड़के ले कोरा में समाइस हे, अब हमर कोरा में नी समाय। नी समा सकेगा। एक दिन रानी ला, हाँ। राजा महर काय कहत हवे रे। संगवारी मोर। मोर कहत हे संगी। संगी ये तो। सुनी लेबे वो रानी। रानी ये तो। मने मने में सोचे। सोचा ये तो। तुमन खबर भेजा। भेजा ये तो। राजा बौड़ा के यहाँ दमांद बीरबान के खबर ल भेज देते हो। भेज देते हो। राजकुमारी चंदा ल गवना करा के ले जाती। अच्छा। लड़की पर के धन होथे। अरे, अरे। लड़की शोभा ससुराल में आथे, माँ बाप के घर में नहीं आए। नहीं आए कथे का। पर कहाथे संगी। संगी ये तो। मने मने में गुना। गुना ये तो। लिखे खबर भेजे। भेजा ये तो। राजा महर के बैरी। बैरी ये तो। राजा महर के खबर पाय कोन? बीरबान के माँ बाप। अच्छा। मगर अइसे दुर्भाग्य बीरबान के। हाँ, हाँ। फुटहा करम के फुटहा दोना, पेज गंवा गे चारों कोना। राजा बीरबान ला बड़ रोग हो जाथे, कोढ़ की बीमारी हो जाथे। अरे, अरे। सारी अंग में बड़ रोग हो जाथे। अरे, अरे। जब राजा महर के खबर ला सुने, चिट्ठी ला सुने, हाँ। बड़ा सोचथे संगी। संगी ये तो। मैं हा का कर डालों। डालों ये तो। ये जौने समय करी बेरिया में वो मोरा सोचथे संगी। संगी ये तो। मोरा सोचथे संगी रे। संगी ये तो। जा जिन बोले मोर चंदैनी मोर बरिया। जब राजा महर के खबर ला पाय बीरबान के माँ बाप, सोचे भगवान, अच्छा। आज बचपन में शादी कर दे हन बैरी राजा महर ला समधी बनाय, अतिक बड़ राजा हवे। हवे। 12 पाली सर के राजा हरे। कथे का? अउ हम आधा पाली रीवा राज में हवन। हाँ। पर के लड़की ले शादी करके छोड़बो तो नहीं बने स्वामी, अब का करन, का नहीं करन। हाँ। दूल्हा बनाए ला लगही, गौना करा के लेगे लाए लगही। राजा बड़ा दुखी, कहे भगवान, इही रीवा राज में कुबिया कढ़ात हावे। हाँ। तिकरे घर जाके पता करो। हाँ। मगर अइसे संयोग से कैसे? लोरी के शादी कहाँ होय रथे गा? कहाँ गा? राजा मलागर के छह लड़की रथे, सबले मंझली लड़की के नाम दावना माजर रथे। अच्छा। दावना माजर बहुत सुंदर कन्या। हाँ। जेकर संग लोरी के शादी होय रथे संगवारी। हाँ, हाले में लोरी के तो दावना माजर ल गौना करा के लाए रथे। लाए रथे। तेल हल्दी छूटे नहीं रहा, शरीर में लगे रहा। हाँ। कतको नहाबे तेल हल्दी के कहाँ रंग उगरही। हाँ। तब ई जौने समय कर बेरिया में गा, राजा कहाँ लागे संगी। संगी ये तो। सुनी लेबे रे बेटा। बेटा ये तो। मोरा लोरिक ला कथे। कहा ये तो। तोरा पैया पड़त हँव। पड़व ये तो। मन माने में सोचे। सोचा ये तो। ई जौने समय करी बेरिया में गा, मन माने में सोचे। बोला ये तो। सुनी लेबे रे बेटा। बेटा ये तो। ए बेटा लोरिक, मैं तोर पैया पड़त हँव। हाँ। एक दिन में ते उधाई दूल्हा बन जाते। अच्छा। चंदा ल गौना करा के ला देते हँव। ला लेते। लोरिक बड़ डर के भगवान। हाँ। घर में मोर बिहाई दावना माजर हावे। हाँ। कैसे करो भगवान? हाँ। ऐसा अनर्थ नहीं करो राजा महर। हाँ। मोला माफी दे। नहीं बेटा, तोला मुँह मांगे इनाम दूहूँ। अच्छा। दुख अउ सुख में सब ला काम आए लगथे। काम आथे। चांटी ला हाथी से लेकर काम लाए लगथे बेटा। हाँ। बात ला मान गे लोरिक गा। हाँ। दावना माजर रतन घर में हे संगवारी। मस्त आधा मौर बांध के जाए लगे पहिली के सियान मन हा। हाँ। बाजा गाजा धरे। अच्छा। दूल्हा के बेस में लोरिक हे तौन डोला में किसे बैठन लागे रे। संगवारी मोर। दूल्हा बन के लोरिक, चंदा ल गौना करा के लाए के खातिर। तब? धीरे धीरे कैसे चलत हावे? कैसे चले? मस्त कमरा खुम रख दिस। हाँ। दूल्हा के भेष में मस्त हावे। हाँ। तब मोरे जगी समय कर बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। मोरे मन मरा उत सोचथे बैरी। सिया राम गा राधे श्यामा। पहुंच गे गौरा शहर में लोरिक के बरात, जे देखे ते राजा बावन के बरात हे। बरात हे गा। देखनी होगे भगवान, कतिक सुंदर दूल्हा हे। अरे। वो का जाने राजा बावन के बचपना के शादी हे। हव गा। लोरिक ला देखे बड़ा खुश हो गे। हव। बिदा के घड़ी आ जाथे। हाँ। सास से ले आगे, सास से ले पीछे हवे। कथे गा। राजा के बेटी चंदा ला जब डोला में बिठाथे। हाँ। मोरा जाही समय करा बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। मोरे मने मने चंदा सोचथे दाई। सिया राम गा राधे श्यामा। डोला में जब राजकुमारी चंदा लोरिक ला देखे ना, घूंघट उठा के बड़ा खुश हो चुका भगवान। हाँ। इही मोर पति हे समझ गे। कतिक सुंदर मोर पति दिखे। बचपन में शादी होय रही दाई, मैं नहीं जान सका। हाँ। मगर लोरिक अपन परिचय बात हे, नहीं राजकुमारी चंदा। हाँ। मैं तो एक गरीब राउत हूँ, मोर बाई के नाम दावना माजर, मोर शादी हो गे। ओतका बात ला सुने राजकुमारी चंदा हे तो, कैसे? मोरा जाही समय करा बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। मोरे मने मने ये दे सोचथे बैरी। सिया राम गा राधे श्यामा। मोरा कैसे ये चंदा ये घुस सगा होवे। सिया राम गा राधे श्यामा। ये दे मने मने चंदा सोचन लागे। सिया राम गा राधे श्यामा। ए लोरिक, ते मोला धोखा दे के माँ बाप घर ले गौना करा के ला। लाने हाँ। आज मैं तोला कसम खात हों, तोला वचन देत हों। कैसे? समय देख के तोला 12 साल बर नी ले जाओं। हाँ। अउ तोला तोर पत्नी बिगर नी तरसा दों। हाँ। मोरो नाम राजकुमारी चंदा। चंदा नो हे। राजकुमारी चंदा तो डोला कूद जाथे गा। अच्छा। मोर जाही समय करा बेरा में बैरी। सिया राम गा राधे श्यामा। मोर जाही समय करा बेरा में संगी। सिया राम गा राधे श्यामा। भैया सिया राम गा राधे श्यामा, भैया सिया राम गा राधे श्यामा। राधे श्यामा। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरिया ओ। राजकुमारी चंदा कसम खा लिस राउत। हाँ। समय देकर बदला लेहूँ। अच्छा। तोला जरूर तोर पत्नी बिगन तरसाहूँ, तोला 12 साल बर ले जाहूँ राउत। चंदा कसम खावन लागे रे। संगवारी मोर। अउ चंदा कहाँ जाय गा? गौरा सर भगाय के तैयारी करे, डोलाहार मन देखते रहि गे। अच्छा। भिड़े कछोड़ा मुगड़ा। हाँ। मोर चलत हे चंदा। चंदा तो। मोर भिड़े कछोड़ा। कछोड़ा तो। मोर जंगल के रद्दा। जावय तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मोर पकड़ो, पकड़ो। कहाय तो। अरे पकड़ो धरो कहाँ, कोनो ह देखे तो चंदा भिड़े कछोड़ा मुगड़ा गौरा सर भगाय के तैयारी करे। हाँ। बीच जंगल में पहुंचे रहा, मगर वहाँ कोन रथे गा? कोन हे गा? बीरबांठा, बीरबांठा, लोरिक के गुरु भाई। गुरु भाई गा। जेला देखथे चंदा। चंदा तो। मन मने में सोचे। सोचे तो। बीरबांठा के नजर। नजर तो। मोर परान लागे। लागे तो। बीरबांठा जब चंदा ल देखे गा, भगवान, ये कहाँ कर बहू, ये का बेटी भगवान, अति सुंदर मैं लड़की अभी तक देखे नहीं। देखे नहीं हों। मोर सुने ले बाई। बाई तो। ए कहाँ रे भैया। भैया तो। मोर कहाथे बैरी। बैरी तो। राजवीर चंदा ल देख के बीरबांठा नाम ल पूछे, राजा महर के बेटी चंदा या। हाँ। ये कहाँ? साहब। मगर चंदा नहीं कहे, मैं डोला कूद के भगा के जात हूँ। जात हूँ कहिके। कहे बाबू। हाँ। मोला चार तेंदू खाए के शौक लागत हवे। लागत हे। मोर बर तेंदू गिरा देते। गिरा देते। वाह, राजवीर चंदा बड़ा चालाक लड़की। हाँ। कैसनो करके जी ला बचाना, प्राण ला बचाना हे कहिके। हाँ। बीरबांठा ओकर बात में आगे। अच्छा। सुने ले बेगा बाबू। बाबू तो। मोर कहाथे संगी। संगी तो। मन मने में सोचे। सोचे तो। बीरबांठा रहता। रहा तो। बीरबांठा तेंदू के पेड़ में ऊपर में चघ गे। अच्छा। अउ चंदा बड़ा चालाक रहता, तेंदू खात हव कि का कहे गा? कैसे करे गा? माँ कोइया के कांटा। कांटा तो। मोर लावत हे संगी। संगी तो। ये दे तेंदू के पेड़ में। पेड़े तो। मोर बांधत हे बैरी। बैरी तो। माँ कोइया के कांटा लाके तेंदू के पेड़ में बांध दिस। बांध दिस। चंदा रहे तौन भिड़े कछोड़ा मुगरा। हाँ। मोर भागत भागत। जावय तो। मोर आवत हे संगी। संगी तो। ये गौरा सहर बर आवय रे, सुन लेबे रे संगी। संगी तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मन मने में सोचे। सोचे तो। वापिस गौरा सहर में पहुंचे। हाँ। राजा महर बड़ा दुखी हो के, भगवान, फुटहा करम के फुटहा दोना, पेज गंवा गे चारों कोना। अब लड़की गलती कर डारिस। हाँ। चल का करों, सब बात ल बताथे। अच्छा। मोर पति बावन ला कोढ़ के बीमारी हवे। बीमारी होगे। जे दुल्हा बना के लाय रिहिस, ओ गांव के राउत लोरिक ला बना के लाय रिहिस। लाय रिहिस। अब बेटी के दुख ला सहल करही गा। हाँ गा। राजकुमारी चंदा हे तो। हाँ। मोर घरे में हवे। हवे तो। दिन बीतथे संगी। बंदे तो। ये जौने समय कर बेरिया रे, का कहों रे संगी। संगी तो। का कहों रे संगी। संगी तो। राजकुमारी चंदा भगवान मन मन में सोचे दाई। कैसे? फुटहा करम के फुटहा दोना, पेज गंवा गे चारों कोना। हाँ बा। बचपना में शादी कैसे, मोर पति बावन ला कोढ़ के बीमारी बैरी। या, या। अउ गौना करा के आई ते लोरिक हरे कथे। कथे। गजब सुंदर भगवान। हाँ। मन मन सोचे भगवान, ओला कब देख लेतेंव, का कर लेतेंव। हाँ बा। निकट मया बाढ़ गे चंदा के। अच्छा। मैं तो राजा महर के बेटी राजकुमारी चंदा हे तो। चंदा हे। लोरिक तो अपन वापिस गौरा सहर ले रीवा राज पहुंचे संगवारी। पहुंचे। दिन बीतथे संगी। संगी तो। एक समय के बेरा। बेरा तो। का कहों रे बैरी। बैरी तो। मोर चंदा रहता। रहे तो। मन मन में सोचे। जब लोरिक के बांसुरी के आरो सुने, दइहान में कलमी उठे, अब माँ बाप सियाना आ जाथे। अरे रे। गरवा गाय चराए खातिर लोरिक के जिम्मेदारी हो गे। हाँ। चल भगवान, नवला गइया ल चराहूँ। चराहूँ। बांसुरी बजात गइया चरात लोरिक हे, तोन कमरा खुमरी ओढ़े हवे। हाँ। तेंदू के लाठी पकड़े हवे। हाँ गा। कइसे गइया चराथे? सुंदर कल बांसुरी बजात हवे। हाँ। और बांसुरी के आरो, आरो तो। मोर सुनत हे दीदी, दीदी तो। राजा महर के बेटी, बेटी तो। मोर चंदा ये दीदी, दीदी तो। ये मन मने में सोचे, सोचे तो। ये जौने समय कर बेरिया रे, मोर सोचत हे चंदा, चंदा तो। मोर सोचत हे चंदा, चंदा तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बहिनी।